ٽنڊو محمد خان، مسي پاڙي لڳ مير منور ڪالوني ۾ افسوسناڪ واقعو، ڪرسمس جي ٻئي ڏينهن تي اڄ صبح جو چرچ کي باهه وڪوڙي وئي، باهه سبب چرچ ۾ موجود پاڪ ڪتاب بائيبل سميت اسڪول سڙي رک ٿي ويو، جڏهن ته فائر برگيڊ جي گاڏي کي فون ڪرڻ جي باوجود گاڏي نه پهتي. مسيح براء چيو رکندڙ نوجوانن، بزرگن، عورتن، معصوم ٻارڙن پنهنجي مدد پاڻ تحت باهه وسائي، جڏهن ته فائر برگيڊ گاڏي ڏيڍ ڪلاڪ کان پوء پهتي. مسيح برادري سان تعلق رکندڙ معززن جو چوڻ هو ته شفاف جاچ ڪرائي وڃي، جڏهن ته باهه جو سبب اڃا تائين خبر پئجي نه سگهيو آهي. وڌيڪ ايڪ news reporter Ashfaq Hussain Gopang deputy commissioner سان ڳالهه ٻولهه ڪندي. फायर ब्रिगेड का मुझे बताया गया है कि पोस्ट को थोड़ा सा इसमें डिले थोड़ा डिले से पहुंची है। इस पर मैं चेयरमैन साहब से ये मामला टेकअप करता हूँ कि इन फ्यूचर कभी भी ऐसा कोई इंसिडेंट हो तो एक तो टाइमली पहुँचे। और एक और बात मैं जो देख रहा हूँ कि हमारे पास फायर ब्रिगेड की कैपेसिटी भी हमारे डिस्ट्रिक्ट में थोड़ी लिमिटेड है। उस लिहाज से एक्स डी सी साहब ने भी एक लेटर लिखा था। मैं भी आज ही के दिन में इंशाल्लाह अर्जेंटली इसको लोकल गवर्नमेंट से टेकअप कर रहा हूँ उस मैटर को कि हमारा पॉपुलेशन अब तकरीबन समझे 8 लाख, 1 मिलियन के करीब पॉपुलेशन होने वाली है, तो हमारे इस शहर में हमें फायर ब्रिगेड की गाड़ियाँ चाहिए। तो उसके डेफिनेटली उसके ऊपर रिसोर्स की कमी आपको पता है ना, तो उस पर हम काम करेंगे और बाकी मैं भी ज़रा विज़िट कर रहा हूँ, चेक करते हैं। इंशाअल्लाह ताला उम्मीद है कि ऐसे वाक़यात को अगर हो ना और हो तो फायर ब्रिगेड की मैं चेयरमैन साहब से भी कहूँगा कि इसके हवाले से ज़रा नज़र रखें और ज़रा इसके डिलीजेंटली इसको देखिए। वैसे भी क्रिसमस के टाइम पे जो है सिक्योरिटी बीफ अप कर दी जाती है। सिक्योरिटी का यहाँ कोई इशू नहीं है। वही मैं आपसे अर्ज़ कर रहा हूँ कि ये एक प्योरली शॉर्ट सर्किट का मैटर है। इसमें कोई हमें ऐसी चीज़ नज़र नहीं आ रही है। बाकी पुलिस इस पर डेफिनेटली तहकीक करेगी। अभी अपेरेंटली और मुझे उम्मीद है कि ऐसा कोई ऐसा इशू नहीं है। सिक्योरिटी ओके थी, पूरे एरिया में जो सिक्योरिटी थी उससे हम सेटिस्फाइड। बहुत शुक्रिया Thank sir. you. बहुत बाहि खे तक़रीबन असीं कंट्रोल जेका आहिनि सो मसीह बिरादरी जा नौजवान जेका आहिनि सो पहुची विया पहुची विया। वक़्त ते ऐं उन्हनि जेको आहे सो बर वक़्त जेको आहे सो बाहि खे कंट्रोल करे वरितो, पर तक़रीबन जेको आहे सो चर्च, कैथलिक चर्च मीर मुनवर कॉलोनी में जेको आहे सो तक़रीबन जली चुकियो हो, सड़ी चुकियो हो ऐं पासे में जेकी बिल्डिंग हुई स्कूल जी सो बि जेकी आहे सो काफ़ी डैमेज थी वई आहे बाहि सां ऐं सड़ी वई आहे। तक़रीबन फर्नीचर, दरियूं, दरवाज़ा तक़रीबन जेका आहिनि सो सड़ी विया। चर्च जे हवाले सां उन्हनि छा माना तव्हांखे? बसि उन्हनि यकीन दहानी कराई आहे कि असीं पंहिंजो इहो तव्हांखे ठाहे था ॾियूं ऐं जेतिरो ख़र्च थींदो अलाह मालिक इहो कंदासीं।